शिकारपुर के चूंडियल नुमाइंदनि जीअरनि सां गॾोगॾु मोल माण्हुनि जो भी क़दुरु न कयो। शिकारपुर के वार्ड नंबर 4 में कायम कब्रिस्तान ॿाहिरां नालियुनि जो गंदो पानी उथली पियो। गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां म्यूनिसिपल इंतज़ामिया सां गॾु चूंडियल नुमाइंदा ख़ामोशी अख्तियार करे वरिती। वार्ड नंबर 4 में गुज़िरियल कुछ ॾींहंनि खां नालियुनि जो गंदो पानी मेन रोड ते उथली पियो, जंहिंमें शहरियुनि खे अचण वञण में सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर थी पिया आहिनि। ओॾां शहरियुनि नदीम मेमन मोहम्मद अनवर भयो ऐं ॿियनि मीडिया अॾो दाईंदे चयो त गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां वार्ड नंबर 4 में नालियुनि जो गंदो पानी उथली पियो आहे। नालियुनि जो पानी कब्रिस्तान ॿाहिरां निकिरी पियो आहे, जिते मैयत दफ़नाइण लाइ ईंदड़ माण्हुनि खे भी सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। हुननि वधीक चयो त म्यूनिसिपल इंतज़ामिया जी इहा लापरवाही आहे जो हू सफ़ाई सुथराई नथा कनि, रुॻो हू करप्शन करण में माहिर आहिनि। हुननि जो वधीक तव्हां मीडिया वारनि जा असां ॾाढा थोराइता आहियूं जो तव्हां अची हिन इशूअ खे खयो आहे। तव्हां ॾिसी सघो था शहर में हे उहो रोड आहे, बैद खमण रोड आहे, जंहिं ते सुबुह खां 5 बजे खां वठी इवन एतिरे क़दुरु राति जो 10 बजे ताईं रश हूंदी आहे। हीअ रोड कई ॻोठनि सां रगे थो ऐं शिकारपुर में वॾो मुक़ाम चिणगी मुक़ाम आहे। उन खां पोइ हिते मुक़ाम आहिनि, तव्हां हीअ ॾिसी सघो था, हिकु मुक़ाम, 2 मुक़ाम, 3 मुक़ाम। हिते कल्ह सुबुह बि छोकिरो किरी पियो आहे, अॼु सुबुह बि हिकिड़ी माई किरी पई आहे। इंतज़ामिया खे काई बि मथे ते जूअं नथी घुमे। तव्हां ॾिसी सघो था हे केतिरी गप लॻी पई आहे। मोटरसाइकिल वारा अचण वञण लाइ त परेशान आहिनि, चिंचूं, रक्षा, कार। इहो ई रोड असांजो बाईपास सां वञी लॻे थो। इहो ई रोड केतिरनि ई ॻोठनि सां लॻे थो। हिते असांजे मालपीड़ी आहे, कई मुक़ाम आहिनि। वहीं ॾिसी सघो था, हिकु मुक़ाम हे हाजी धणी बख़्श मेमण साहब वारनि जो मुक़ाम आहे, हाजी निसार मेमण साहब। ऐं उन खां अलावा हे सुमरन जो मुक़ाम आहे, मुख़्तलिफ़ उजण मेमण जुनेजा। ऐं उन खां अलावा सुबुह बि जेको आहे तव्हां ॾिसी सघो, छोकिरो हिते किरी पियो आहे, हुनखे मग़ज़ में धकु लॻो आहे, मोटरसाइकिल कल्टी थी वई। हितां जेको लाश खणी था अचनि उहो लाश खणण जहिड़ो न आहे, हिन गंद मां लाश था खणी अचनि। हलो जीअरा माण्हू त गंद में मरनि था, पर मोलनि खे बि गंदनि में किरण ॾे। असांजी इंतज़ामिया तबाह असांखे करे छॾियो आहे। हिकिड़ी नाली टुकड़ी नथी ठही सघे, हिकिड़ो रोड नथो ठही सघे। असीं वोट ॾिना आहिनि, असांजी इज़त कयो ख़ुदा वास्ते। इहे असां तव्हां मीडिया वारनि जा थोराइता आहियूं, असांजो हीअ आवाज़ आवाम ताईं पुॼायो। आबादी घणी आहे हिते? घटि में घटि साईं न आबादी बि आहे त मां चवंदुमि त घटि में घटि लखनि जे तादाद में ॻोठ आहिनि, 8 ॻोठ आहिनि, हिते 9 ॻोठ बैद खमण आहे। उन खां पोइ साईं तव्हांजो कर्ण शरीफ़ जो बि रस्तो हेॾे वञे थो, जागण शरण जा कई ॻोठ आहिनि। नियाणियूं लंघे नथियूं सघनि, हे वॾो ज़ुल्म आहे। छा भला असीं वोट ॾेई करे गुनाह कयो आहे छा? हिते मर्द और जेको जीअरो त जीअरो, पर लाश बि हिते गंद मां था खणी अचूं। ये तो मुझो घर बागुरुदर बयामल खैरो जमाल नाकी के भरसा इतने 3 कब्रिस्तान हाजी निसार मेमन साहब, दीदार शेख साहब, किशन शेख साहब जो कब्रिस्तान आहे। साले छा मुख़्तलिफ़ क़ौमूं रहूं था। घटि में हिन महले में असां तक़रीबन 50 खां 60 हज़ार रहूं था हिन महले में। माण्हू नाले जे लाइ कमिश्नर साहब खे, TMO साहब खे, मुख़्तलिफ़ बाला साहबनि खे चयो आहे। एतिरे 6 साल में चयो आहे, कोई बि ॿुधण वारो कोई कोन्हे। छाकाणि त हीउ रस्तो आम आहे जेको लाड़काणी बि वञे थो। पुराणो जेको हीउ शहर जो नालो आहे वागुरुदर, वागुरुदर इनजे करे पियो त असुलु पुराणो हीउ शहर वॻण ॾे वेंदो हो, जेको रते ते खां मथां। हीउ वागुरुदर इनजे करे नालो पियल आहे। असां सां वॾो वेदन आहे पाड़े वारनि सां, महले वारनि सां। नाली जेके 1000-1500 फुट नथी निष्पाशी ठाराए सघे, या वर्ष वारा जेके नथा ठाराए, कई दरख़्वास्तूं ॾेई चुका आहिनि। जेकॾहिं दर बि न वरितो वेंदो त मां हाईकोर्ट में पिटीशन दाख़िल कंदुसि इन रोड रस्तनि जे ख़िलाफ़ु जेको आहे मां हाईकोर्ट वेंदुसि। मुंहिंजी एतिरी गुज़ारिश आहे।